डीजे अखिलाल राजा। नवरात्र के आगमन हो गइल बा, जगह जगह पर पंडाल धराइल बा। मैया सबके घर आ गइल बड़ी, कितना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। तो हम चाहतानी कि जितना लोग देवी जागरण में आइल बा सभे अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी। सभे प्रेम से बोली दुर्गा मैया की। मैया आ गइल बड़ी, तरह तरह से भक्तगण स्वागत में जुट गइल बड़े। यही ना एगो भक्त अपना मेहरारू से कहत रे का कर डीजे अखिलाल राजा। सूत गइल का मास्टर अपना मोहलिया में से निकल हलारी सबके मोरी। अपना मोहलिया में से निकल हलारी सबके मोरी। खिरथवा खड़ा होई लगा के तैयारी कुछ कोइल होई। भैया कहलन है कि का हो त देखी ना कितना भाव में और कितना प्यार से कहत रे कि पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। आई पूजा के कला तैयारी आई गईली हो देव के दुलारी। डीजे अखिलाल राजा। डीजे अखिलाल अतली बता दे कि मैया रानी कौना चीज पर झूला झूलेली। कौना चीज पर? एक लमर आजा कि झूमेली झूम झूम हरी हरी झूमेली झूम झूम हरी हरी नीनी। पहला पुरवा झूमेला पतैया झूलेली हो। एगो बात बताओ, वो बड़ा से बोलो तारू पूजा पाठ में जान तो बाड़ू जे का का लागेला? आज नहीं जानती, सब जानता ने दिया ढक्कन गाई। ऐसा ना चलता हूँ जाके बताओ। पैसा ले ले बाड़ू हैंगा थोड़ी का? सुनी होई दिया लागी ए पिया दिया लागी औरी ढक्कनिया लागी हो। लेकिन पहले के पूजा में आजकल के पूजा में बड़ा अंतर हो गइल बा। पहले के लोग पूजा करे मंदिर जाता लो, लेकिन आजकल के लड़की मंदिर के गेट पर सैंडल पहन के कहते सो हेलो दुर्गा माँ। औरी का मोबाइल ले तरी सो अब मुंह चोंगा लेखा वाला के कहते सो कि मैं हूँ और ये मेरी माँ है और यहाँ पूजा हो रहा है। खैर छोड़ा, हमनी के का लेवे देवे के बा। आवा अरे खा जा प्यास। अखिल सिखे सारी पकिरपा महतारी बनैले हो रही हाना। तो जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना। जैसे अढ़ौला बनैलू वैसे बनैले हो रही हाना। श्याम आकाश विवेक
की डीजे अच्छलाल राजा, डीजे अच्छलाल राजा, जैसे डीजे अढ़ौला